पंहिंजी गुफ्तार जो मजसूर आहे। आऊं सच थो चवां, तुंहिंजो कसम जॾहिं खां न तुंहिंजनि नेड़नि जो पुठो तॾहिं खां होश में किथे आहियां। मोखी ट्रोली वही कह उठल ऊंच जवांगे वदा इतना नहीं इतने पोती है नशावरी क्या ठीका वदा केरा नशावरी दा जो आनंद वनी जा कर यार तीर तमू ते हलायई पर शिकार पान थी वई संगत हिकड़े मतारे का हाथ खड़ी छे हिक कुर्ब में मतारे का हाथ को न खड़बो मतारे के कुल्हे ते खड़बो अधिकार को हो जमालो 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 हो खट्टी
जो मन को ये चोराई जी लीधो मन ठार मुझे मन में एड़ो जादू लायो हाय मन ठार Mokhi तुझे हथड़े मन हाँ हाँ क्यों पक्का हाँ हाँ तुम मत सुनानी हाँ वाह माँ मदद करा काम का मेहमान आए माँ मदद करा मैं मानूंगा क्या पांचा सफा जरूर अच्छो मतलब जो तो आई कम वाली चीज नहीं छोकरा वाला पियो सर मुझे अच्छे बात देना भी जवान है मैं जवान अभी तो मैं जवान अभी तो मैं जवान हूँ कहाँ से आ गया तो मेरा मन में क्या है शर्म और लाज हुआ तो मैं जवान
या अज मौत की अखना तुम्हें तो अल्लाह अज मौत की से वक्त न मिले आशा कहीं न मिलियो बस बात अजो के लाए तो ही काफी उठो उठो करूंगा करार की वाह उठो चलो मां पे शुरू करना बड़ा तू ठंडे खबर तो जी बात उठे हेलो कणो छूट गए हेलो बड़ा अल्लाह यहाँ खड़ा है देखो वो हाँ है वरी कन्हे लड़ो सरकार असीं आहियूं रोला का मुसाफ़िर सामूंडी माण्हू सफ़र ते वञूं था छछी छमाईंदा मोटूं वरी जॾहिं आयासीं हाँ ठीक करीब है तो अस्सी ने कराई मरी है बच्चा का इंदा से जरूर मोटदा सु हाँ मुखी लेकिन हयात की नज़ीर ज़रूरी हाँ पे अचन वजन रहंदो बंदो जहां मरने आता बात वरी जारी रब करे अज को गिराक को पियाक न अचे वध त अज चुकी बि कोन्हे ऐं मट जेके पूरे लाइ से त परी ता परी खुलंदा अगर को अची वियो त छा ॾींदसि मां हुनखे मत त आहे ई न होशियार होशियार सरकार अॼु त आवेला आया आहियो हुनजी त शादी बि न आहे अॼु आवेला आवेला किथे आहे अञा इलाही सवेरा हा पर अॼु मध ज़रो बि कोन्हे सफ़ा इहो वरी कीअं थी थो सघे त मोखीअ जे महखाने ते ऐं मधु न हुजे रखो असीं आया आहियूं त मध जी चुस्की पी पोइ वेंदा हा हा मोखी ॾिस मोखी चोखी असांखे मध प्यार परे खां आया सच आहे त अॼु मोखी वटि सफ़ा मध जी चुकी बि कोन्हे इसको मत सत बोली मोखी ये कीअं थो थी सघे ध्यानु थी मोखी असांखे मधु प्यार चङो तव्हां वेहो मां ॾिसां मोटो
बड़ी मात लियो Matara होशियारी लाए टक्कर केड़ी लगी हुई बट भी तो मिले ना क्या माफ कर ले और भी ये काम लगता है शायद ये भी माफ करना है माफ की शायद आए क्या हम अरे वाह क्या रही तो बकरो ओ ये लगा के तो छोटा टका नल बजू गया वाह असल सफा कुर्बाश किया ओके तो पे मर्द जो ज़रो को ने कोई मर्द किथा आयो एक पुराणो मट रखियो कुंड में याद अची हम कहानी नसी सो खड़िया नहीं दिना वाह माशाल्लाह मर्द का सुन जोता ही फेराए छड़िया मोखी चौंदा त जेतरो प्राणो मथ ओतरो ही वथ मोखी तंहिंजी तोखे कहिड़ी सुध इहो वरी चओ जेतिरो प्राणो मध ओतिरो ई वथ मोखी तोखे तंहिंजी कहिड़ी सुध अॼु मुंहिंजी दिलि चवे त तव्हां न वञो तरसी पओ न वञो सरकार नमो असीं मथ भी हैं सुमण या भेण भाउ आहिनि हा बाक़ी कंहिं ॾींहुं अहिड़ो खणी मध प्यार ॼाण जो बसि असुल तव्हां न वञी सघो के मतारा सब हैप्पी मारो सरकार तव्हां जो इहो ॾींहुं रस्तो राति जे पहर में तमामु बुरो आहे तरसी पओ न मोकिलियो न मतारा किथे तरसण वारा आहिनि उहे मतारा ई कहिड़ा जेके मध पी किरी पवंदी आहे सुम्ही पवंदी
मुझे जान मुझे या तो ही कोई बदी ने जा मता रखे अलाए तो छा क्यों उन्हनि जो छापे कर अम्मा अम्मा वो मट्टा में संभाले तुम दो सरो तैयार आ गए हाँ तो सफाई करेगा बट तुझे पर हाँ माँ वो खाओ पे ना मुझे खाना चलाएगी माँ माँ कहाँ पे मोखी भाणे घणी सियाणी सेठती थी वई आहे बट उथण खां वठी मतारनि खे बि संभालण में सभु सुठी वई आहे बूट घुमल वारे दौर में खोड़ घणी महिनत कयमि ई मेखानो जेको अॼु ओज ते आहे कहिड़ो मोतर आहे जंहिंजो प्रिया ते मत करण नहीं हुजे आऊं पे हाणे जेकॾहिं मरी पियसि त पोयां जो को अल्लाह रखे मोखीअ खे बसि तमामु बड़ी सियाणी सेठती आहे मां खणी हाणे आराम कयां पोइ सुख वठां ही मेखानो जेको आहे इहो हाणे मां मोखी जे हवाले मतारा जल्दी मरिया तो कोई आऊं को मरी वींदसि तुंहिंजे मंठार जे फिराक में शाला तू जल्दी उमाण पता रखे जल्दी उमाण
हाँ मदर जी जॻह ते ज़हर पीआरे छॾियो मां। ज़हर पीआरे छॾियो? इहो छा थी चवे छोकिरी? हा मां, तूं जे पुराणे मट मां पर उन्हनि खे कद लाहे ॾिनो हो। सुबुह जो ॾिठो त छा सुबुह जो ॾिठई? अमा सुबुह जो ॾिठो त उन मट में ॻाल्हि कर न, छा थियो? अमा उन मट में नालो हूंदो भई पुठियां से ये तो कहिड़ो कार करे छॾियो? कहिड़ो कार करे छॾी? नरो मोखी जी बतारा सदड़ा न हूंदा त मुआ बि कोन हूंदा। सो वरी कीअं मां? हिकु पुराणो मत ॿियो मुंहुं समझ न सो मत त जहिड़ो अमूल थियो न। इहो मुंहिंजो वेसाह आहे मोखी। पुराणो मत कॾहिं बि विहर न आहे थींदो। रब करे ईअं हुजे मां। मथारा शाल हयाती हुजनि। हू चयो न जे सदड़ा न हूंदा त मुआ बि कोन हूंदा। ए मुंहिंजा मालिक तूं पंहिंजी पनाह में रखिजे। जेका असांखां भुल थी आहे उहा असांखे माफ़ कजांइ मुंहिंजा मालिक। अहिड़ी नाज़िर तुंहिंजा नसीब का गुजरी वई वरी ही बेखानो गुजरी पवे। जे मता किथे किरिया ई मुआ हूंदा त सॼे जग में इहो माहौल ई ॾींदो त नादर ऐं मोखीअ मतारनि खे ज़हर पीआरे छॾियो। पोइ त को बि प्यार मेघान ते कोन ईंदो। ही मेघान जेको मुसाफ़िरनि जो थाक आहे जंहिंजी मद जी माण्हुनि हाक आहे सो त मद को बि कोन पीअण ईंदो हुजे। को बि कोन ईंदो पीअण। ए मेघान उजड़ी वेंदो ही मेघानो। मुंहिंजा भोला तूं पंहिंजी बात कजे। मोखी जेका मोहबत में सफ़ा जूं ॿुॾे छॾियूं। मंझार जी अखियुनि जी मस्तीअ में सफ़ा मुझे पई। मुंहिंजा मालिक मोखीअ जी उन भुल खे माफ़ कर। संदसि चाह भरी जित ते जेका मंझार जी चाह में चढ़ी थी पई तूं माफ़ कजांइ मुंहिंजा मौला। बतावनि खे ज़िंदगी ॾिजांइ। तूं ख़ैर सां वरी अचनि इन महिरबानी ते। शुक्राना अभी अच्छी का सरकार। हाँ मुखी कहें कूड़ा में देह व्यास तय करे अचण में ॾाढी लॻी।
मुखी अधा प्यास मध्य प्यास हाँ ताबियो ताजले मधु निकले जोता रहो संगम रहो मैं खाने में तव्हांखे का वीरानी नज़र न पई अचे तू सच्ची आदमी हाँ माँ तुझे मध में अलाए छो वो मजूरी कौन है सरकार बच्चिया ते रखल हर वक्त घटमा तांगे मदद ॾिनो आहे मूंखे अॼो को मध त कूड़ो मध पियो लॻे को चसी हाँ मुखी असांखे उहो परोको मध पिया असांखे को सचो मत वो साॼो परोको मत पिया जंहिंजा खुमार अञा ताईं ही त कूड़ो मत है पाणी पाणी सफ़ा कूड़ो सचो मत पिया सरकार अमांखे कीअं ॿुधायां त मूंखां थी वई छा थी वई मोखी पर जेको तव्हांखे मध ॾिनो हो सो मध न पर छा मोखी पर ज़हर हो छा पर पुराणे मट मां अवांखे मध लाए ॾिनो उनमें नाग बोलो मोखी तो असां सां तो कलूर कयो मोखी तो असांखे ज़हरी ॾियो मोखी तू पूरी है मोखी
हुआ कड़े काकने जा में हेरा का हुआ अरे गिरत में जी मरी पया पता के प्राण सा बनने वाला नहीं तीन तलवार से बनने वाला तीन गिरत में मरी पया मोगी अरे मरण मथा जो Matara mari dia Mokhi tu maru. Ini cakap Mokhi. Ini kira dah mana? Cakap Mokhi, Matara mari vaya, Matara mari vaya, Mokhi tu न मरी के ही पर परी दुखी दता Hyder